सीज़ फ़ायर हुआ था, तो उसकी पहल भी पाकिस्तान के जो डीजीएमओ है, उन्होंने की थी भारत के डीजीएमओ से बात करके और दोनों देशों के कंसेंट से सीज़ फ़ायर हुआ था। भारत तो हमेशा जो कमिटमेंट करता है, उसको पूरा करता है। लेकिन पाकिस्तान की ये हरकत ये बेईमानी है और इससे पहले भी उन्होंने कई बार ऐसा उल्लंघन किया है शस्त्र संधि का शस्त्र संधि मोदी जी ने उनको एक सुधरने की संधि देने के लिए की थी लेकिन वो मुझे नहीं लगता है सुधरेंगे अभी उनको रात को जो जो उन्होंने हरकत की है हमारे सिविलियंस पे अटैक करने का लेकिन उसको मुंह तोड़ जवाब पाकिस्तान को मिल गया है और हमारी सेना पूरी तरह तैयार है उनको पता भी था शायद कि ऐसी हरकतें करेंगे इसलिए आदरणीय प्रधानमंत्री जी ने शस्त्र संधि का फायर का ट्वीट भी नहीं किया था लेकिन ये बार बार ऐसी हरकत करने के बाद पाकिस्तान को एक सबक सिखाएंगे और भारत इतना ताकतवर है भारतीय सेना इतनी मजबूत है कि ये पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब रात को ही दिया है और पाकिस्तान को ये पता है कि भारत से लड़ना आसान नहीं है आ, भारत से हम लड़ेंगे तो हम हारेंगे भी और हमारा नामो निशान भी मिट जाएगा और इसलिए मैं तो कहूँगा कुत्ते की दुम होती है वो सीधी नहीं होती है टेढ़ी रहती है तो कुत्ते की दुम सीधी नहीं होती टेढ़ी रहती है तो इसलिए उसको काटना पड़ता है तो ये काटने का काम जरूर अगर नहीं सुधरेंगे पाकिस्तान तो हमारे देश के जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है जो देशवासियों को तवज्जा देते हैं प्राथमिकता देते हैं देश हित को प्राथमिकता देते हैं वो देशभक्त राष्ट्रभक्त मोदी जी उसका पूरा इंतज़ाम बंदोबस्त करेंगे और उनके जो कि नवक हरामी बेह बे बेईमानी करने वाले पाकिस्तान को मूतोड जबाब देर काय सांगाल मराठी एकदा पाकिस्तानी आपली नीचपणा दाखवला आहे पाकिस्तानची ही नीच हरकत आहे खऱ्या अर्थाने शस्त्रसंधी झाल्यानंतर एक त्यांना सुधारण्याची संधी होती परंतु त्यांनी ती गमावलेली आहे रात्री त्यांनी जे काही माकड चाळे केले आपल्या केविलवाना प्रयत्न केला आपल्या लोकांवर अटॅक करण्याचा तो परतवून लावून त्यांना मुतोड जवाब आपल्या भारतीय सैन्याने दिलेला आहे यामध्ये त्यांनी सबक शिकली पाहिजे आणि म्हणून यापूर्वी देखील अशा प्रकारचं उल्लंघन त्यांच्याकडून झालेलं आहे भारताने पूर्णपणे शिस्तीचं पालन केलेलं आहे संयमी वृत्ती ठेवलेली आहे पण भारत दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स म्हणजे दहशतवादाविरुद्ध कुठलाही तडजोड करणार नाही समजोता करणार नाही हे देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलं आहे त्यामुळे पाकिस्तानला याच्यातून सबक शिकले पाहिजे धडा घेतला पाहिजे आणि आपल्या अवकाठीप्रमाणे आपल्या आप आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी वागलं पाहिजे अन्यथा अन्यथा भारत त्याला मी पहिला पण म्हणालो जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव नामोनिशान मिटवण्याची हिंमत भारतामध्ये आहे शहाबाज की भारता शाबाद आशा है का शरीफने पण स्वतः सांगितलं एक कैसी शीज पायर आहे एक शस्त्र शस्त्रसंधी आहे एक ऐशी शांती आहे ये शांती बोलके फिर पर हमला कर रहे ये तो डबल स्टँडर्ड आहे अरे डबल स्टँडर करने वाले धोकेबाज पाकिस्तान को सब लोग मिलके भूतोड जवाब देंगे साठे स्कूल प्री प्राइमरी पासूनच करून घेत फाउंडेशन पक्क करण्याची तयारी म्हणूनच साठे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतलीये करियर मध्ये उंच भरारी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या पत्ता, श्री पार्क बालाजी समोर, खराडी संपर्क क्रमांक फोर फाय थ्री किंवा नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर एट थ्री किंवा नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर एट फोर फाउंडेशन उत्तम प्रगती सर्वोत्तम साठे फाउंडेशन नो टेन्शन